बस जी, राम राम सभी ने, स्वागत है नए ब्लॉग में। तो ब्लॉग कर दिया था भाई मैंने 5 बजे, क्योंकि फिर मैं नवाने लगा था भैंस ने, भैंस ने नवाने लगा था, क्योंकि गर्मी ज़्यादा पड़ रही थी, क्योंकि भैंस ताती थी, ताती बलने लग रही थी, क्योंकि गर्मी बहुत ज़्यादा थी। इसलिए मैं इसके ऊपर पानी गेरा। पानी गेरने के बाद ये ठंडी हो गई। मैंने सोचा चले जल्दी जल्दी भैंस के ऊपर पानी गेर दे, क्योंकि इसको भी गर्मी लग रही है। क्योंकि हम तो पंखा कूलर के नीचे रहते हैं, क्योंकि ये एक पंखा के नीचे रहती है। क्योंकि फिर मैंने तो भैंस दी थी नवा, फिर ये आगी थी इसके थान सांभरने की मारी। फिर मैंने इसका थान थून, फिर भैंस की तो, क्योंकि भैंस ने तो मैं डब्बा से नवाने लगा, इसको मसला, फिर इसको नहलाया। इसको नहलाने के बाद भी, क्योंकि दो बाल्टी से नवाता था मैं भैंस को, क्योंकि दो बाल्टी से मैं भैंस से नवाया करूँ, इसलिए मैं भैंस ने दो बाल्टी नवाया करूँ, क्योंकि पाछे पाछे से रह रही थी नवानी, क्योंकि आगे से तो नवा ली थी भाई, आगे से नवा ली थी, क्योंकि इसका मुँह भी मसलना था मुझे, क्योंकि मुँह भी इसका रेत का भरा था, क्योंकि आड़ंगा चून चान लग रहा था इसका भी, इसलिए मैंने इसको नहलाया दो बाल्टियों से, दो बाल्टियों से नहलाया जल्दी जल्दी में, क्योंकि ये इसको गोबर भी लग रहा था बहुत सारा, इसको गोबर सारा हाथों से गोबर तारा भी। फिर मैंने इसका मुँह मसलन, फिर आ गई थी भाई सांभरने की बारी, क्योंकि फिर इसका थान सांभरना था, क्योंकि इसका थान हो गया था गिल्ला, भैंस का थान गिल्ला हो गया था भाई, क्योंकि मैं इसको सांभरने लग रहा था जल्दी जल्दी में इसको। फिर भैंस को सांभरना था, क्योंकि मच्छर बहुत ज़्यादा हो जाते हैं, क्योंकि ये बैठ नहीं पाएगी फिर, इसलिए बैठ नहीं पाएगी, क्योंकि बहुत गोबर लग रहा था, क्योंकि इसके थान में क्रेशर भी पड़ा हुआ था, थानों में क्रेशर पड़ा था इसको, इसलिए मैंने सांभर दिया हूँ, क्योंकि मच्छर नहीं होंगे, क्योंकि फिर नवा तो दी थी मुझे। फिर इसको सांभर सुम्भर के इकट्ठा कर देते एक साइड में, क्योंकि नरा क्रेशर था, क्योंकि नरा गोबर पीछे पक रहा था भाई बहुत सारा, इसलिए मैंने इसको थान सांभरा। इसलिए फिर मैं ले नवा तो दी थी भैंस, क्योंकि ले इसको साथ साथ में मैं भी सांभर दी हूँ जल्दी जल्दी में। फिर इसको फिर सांभर दिया था, फिर आ गई थी थोड़ी सी उरे से बाहर, क्योंकि अगले पाव धोरा रेत रह रहा था भाई, अगले पाव धोरा रेत रह रहा था, इसलिए मैंने अगले पाव माथे रेत लगाया, क्योंकि आगे से तो बहुत सारा, क्योंकि बहुत सारी गैर थी आगे ने भी। फिर इब आ गई थी मेरी कपड़ा की, क्योंकि फिर मैं कपड़े कुपड़े जचाने लग रहा था भाई। फिर मैंने बहुत सारे कपड़े थे बेड पे, बहुत सारे कपड़े थे, क्योंकि फिर बहुत सारे कपड़े थे, क्योंकि फिर एक साइड में रखा। फिर एक साइड में रखने के बाद मेरे कंप्लीट हो गई थी बेड में धरने की बारी, क्योंकि मैंने सोचा ले बेड में सारे लत्ते बेड पे खंडे हुए हैं, इसको एक साइड में बेड में धर देते हैं। तो इसको बेड में रखा, फिर बेड खोला, फिर ले इब आ गई थी बेड की रखने की बारी। फिर बेड खोलने में बेड भी क्योंकि काफ़ी भरा था भाई, कि बहुत सारा, बहुत खुल्लम खुल हो रहा था बेड, इसलिए मैंने नहीं खोला, इसलिए मैंने खोला था इसलिए क्योंकि बहुत सारे कपड़े थे, क्योंकि के मैं बाहर थे, के मैं भीतर भी बेड में थे। फिर मैंने बेड में लत्ते लुत्ते धरे, मैं बहुत सारे कपड़े ऐसे इस बार तो रखे नहीं जाएंगे क्योंकि मुश्किल बहुत भारे भारे हो रहे हैं, इसलिए मैंने वो करा था जो इसको तो मैं, क्योंकि कुछ कुर्सी पर धरे थे भाई, कुर्सी पर से फिर बेड पर धरे। फिर मैंने कुर्सी तो बहुत सारे कपड़े हैं, कुर्सी पर से ठा के ना फिर बेड में रख देता हूँ। फिर बेड में तो फिर मैंने बेड खोला फिर दोबारा, फिर बेड खोलने के बाद फिर इनको मम्मी के लत्ते अपने साइड में धरे, क्योंकि मेरे लत्ते भी मम्मी के, मैं मम्मी के में धरा था, क्योंकि फिर बेड खोला। फिर बेड खोलने के बाद फिर मैंने मम्मी के कपड़े धरे, क्योंकि फिर पापा के धरे थे, इसलिए भाई, क्योंकि इसलिए मैंने मम्मी के एक साइड में धर दिए। अपने तो मैं, अपने मैं तो झोले में घालूँगा भाई, क्योंकि देखो बहुत सारा बैग ठुक्या पड़ा है, इसलिए मैंने जल्द जल्द में जो करना पाया भाई मैं, क्योंकि मैं ले मुस्टे नहीं काटेंगे मुस्टा को, क्योंकि ये पापा की ड्रेस थी, क्योंकि नई वाली, नई वाली, क्योंकि पापा की मुस्टा काट दें, क्योंकि फिर मैंने अपने लत्ते, क्योंकि बेड में नहीं धरता, क्योंकि मेरे लत्ते बेड में रल जाते हैं, इसलिए क्योंकि फिर मैंने फिर बेड में रखने की बारी थी, फिर मैंने तो कर, फिर आ गई थी बेड ढकने की बारी, क्योंकि फिर कपड़े तो धर दिए थे मैंने। फिर मैंने इसको गुद्दड़ बिछाया, क्योंकि बेड भी ऊंचा हो गया था काफ़ी, क्योंकि लत्ता से बेड भर गया था भाई, लत्ता से बेड भर गया था, क्योंकि फिर मैंने अपने जचाए थे लत्ते झोला में, क्योंकि मैंने ले, ये तो चादर चुदर भी बच गई भाई, इसलिए चादर बच गई। फिर मैंने इनको तकिया तुकिया लगाया, क्योंकि इकट्ठे तो कर दिए थे, क्योंकि बहुत सारे कपड़े थे। फिर इनको तकिया को लगाया था। फिर आ गई थी मेरी बारी कपड़े धरने की मेरी, क्योंकि मेरे लत्ते तो रह रहे थे, क्योंकि मैंने अपने झोला में डाले। फिर मैंने झोला में डाले अपने लत्ते, क्योंकि फिर दूर से कैमरा था, क्योंकि भाई फिर मैंने थोड़ा सा नज़दीक करया। फिर नज़दीक करने के बाद भाई फिर मैंने अपने दो झोला में लत्ते घाले थे, क्योंकि काफ़ी तो मैं मेरे लत्ते तो इसमें अगले झोले में घालने लग रहे थे, क्योंकि मेरे बहुत सारे कपड़े हैं, इसलिए मेरे कपड़े बेड में नहीं आ पाएंगे। इसलिए मैंने अब काफ़ी मैंने अपने झोला में घाल दिए थे कि मैं फिर झोला फिर कुर्सी पर तो ठाणा पड़्या। फिर कुर्सी पर तो ठाकर अपना कुर्ता पजामा डाल्या इसमें, क्योंकि भर गया था झोला, क्योंकि फिर मैंने दूसरा झोला लेना पड़्या, क्योंकि काफ़ी लत्ते तो उसमें धरे थे मैंने, क्योंकि काफ़ी लत्ते तो उसमें भी धरे। फिर भाई मैंने जल्दी जल्दी में बाहर होने लग रही है, क्योंकि इसमें जल्दी जल्दी टेक्या लत्ता को। फिर क्योंकि फिर ये बहुत सारे, क्योंकि टक नहीं पाएंगे ये लत्ते। फिर भाई मैंने पहले मैंने सोचा ले कपड़ा, एक तो घर की लाइट चसा दी सूं, फिर मैंने चसाई घर की लाइट, फिर घर की लाइट चसा दी थी, क्योंकि बरामदा की लाइट नहीं चस री थी, इसलिए फिर मैंने मंदिर में बाहर हो गई थी भाई, तो मैं मंदिर में जा नहीं पाया आज, क्योंकि फिर मैंने खाट को बराबर किया, तो खाट को बराबर कर दिया एक साथ, क्योंकि खाट भी आगे पाछे हो रही थी भाई, इसलिए क्योंकि फिर मैंने खाट को बराबर किया एक साथ, क्योंकि ये इकट्ठी हो रही थी खाट भी, फिर इसको बराबर किया। फिर मैंने पंखा चलाया, फिर मैंने एक साइड में कंबल कुंबल रखा भाई, क्योंकि कंबल भी बहुत सारे, क्योंकि कंबल भी रखा हो रहा था। फिर मैंने पर्दा लगाया, फिर पर्दा ना लगाने के बाद आ गई थी मेरी जोत की बारी। फिर मैंने लगाया जो, फिर मैंने पर्दा हटा के फिर मैंने लगाई जोत। फिर क्योंकि फिर एक तो हो गई थी शाम, क्योंकि शाम होने के बाद भी क्योंकि जोत लगती है, क्योंकि फिर मैंने जोत चासी, मतलब जोत चासी देते हैं इसने। फिर मैंने जोत चास में जोत चास दी थी भाई। फिर मैंने फिर जोत चासने के बाद, फिर जोत चासने के बाद हो गई थी कि मैं प्रार्थना करने की बारी। फिर मैंने प्रार्थना की, फिर मैंने इसको प्रार्थना की, क्योंकि शेरा वाली की। फिर क्योंकि शाम को मैं लगाता हूँ जोत, दोनों टाइम जोत लगाता हूँ लक्ष्मी माई की, क्योंकि फिर शाम को तो जोत लगानी पड़ती है, इसलिए मैंने लक्ष्मी माई की जोत लगानी पड़ती है, क्योंकि फिर मेरी जोत चस नहीं पाई थी, क्योंकि लग जाती थी और बुझ जाती थी, लग जाती थी और बुझ जाती थी मेरी आग, जोत बुझ जाती थी। फिर बार बार में, फिर बार बार में जोत बुझ जाती, फिर मुझे, फिर बार बार में मेरी जोत बुझ जाती, क्योंकि फिर मैंने फिर दूसरी बात चासी, फिर मैंने ले घी की दूसरी बात लगा दी हूँ, घी की। फिर मैंने चाटना देने की, क्योंकि फिर जल्दी जल्दी में लगाई थी जोत। फिर काफ़ी मैंने जल्दी जल्दी जोत लगा के, क्योंकि फिर मैंने, क्योंकि वार हो गई थी काफ़ी, क्योंकि पर मैंने जितने व्लॉग, जितना मैंने व्लॉग बनाया था, जितना मैंने व्लॉग बनाया था, उतना का उतना देख लेना, क्योंकि मैंने चाट रांधने में, क्योंकि काफ़ी देर हो रही थी, फिर काफ़ी देर हो रही थी। फिर मैंने इसकी प्रार्थना की जल्दी जल्दी लक्ष्मी माई की। फिर मैंने लक्ष्मी माई के बाद, क्योंकि आ गई थी मैंने चाट रांधने की बारी, फिर काफ़ी, क्योंकि आग भी बहुत तेज़ बढ़ रही थी, क्योंकि फिर मैंने चाट रांधनी शुरू कर दी चूल्हे पे, क्योंकि हम इतनी गर्मी में कोई चूल्हा पे चाट रांध देगा, क्योंकि जल्दी जल्दी में फिर मैंने चूल्हा में आग बाली, क्योंकि आग बालने के बाद फिर मैंने इसको चाट को रोड़ा, क्योंकि काफ़ी रंध गई थी, क्योंकि तो भाई कई वार हो गई थी, क्योंकि चाट धरी ने, क्योंकि चूल्हा पे बहुत वार हो गई थी चाट रंधी, क्योंकि फिर मैं इसको ले में थोड़ी बहुत कच्ची नहीं रह जाए चाट, इसलिए फिर मैंने चाट रोड़ी। फिर मैंने चाट रोड़ने के बाद, क्योंकि चाट रोड़ने के बाद फिर आ गई थी मेरी रसोई में बारी, क्योंकि फिर मैं ले इतने में क्या काम है इतना मेरा, क्योंकि फिर मैं रसोई में बड़ गया। फिर रसोई में बड़ने के बाद मैंने चून चान छाड़ दी उसमें मैंने, क्योंकि फिर वार हो रही है, इसलिए चून छाड़ना था। मम्मी जाई थी कोटा लेने के लिए। फिर इतना फिर मैं ले चून चान छाड़ दी उसमें। फिर आ गई थी मेरी चून की बारी। फिर जल्दी जल्दी में मैंने ओसना चून, फिर सड़ासड़ मेरा हाथ उस चून तो छन गया था, चून तो छाड़ने लगे तो, क्योंकि जल्दी जल्दी में, क्योंकि फिर मैंने स्पीड बढ़ाई अपनी। फिर स्पीड बढ़ाने के बाद काफ़ी, स्पीड बढ़ाने के बाद काफ़ी फिर मैंने जल्दी जल्दी में चून छाना। फिर चून छानने के बाद क्योंकि फिर हो गई थी कि मैं काफ़ी, क्योंकि फिर बज गए थे 7, क्योंकि 7 बज रहे थे। फिर मैं जल्दी जल्दी में चून भेया, फिर जल्दी जल्दी कपड़ा ठा के गया, फिर मैं जल्दी जल्दी में नून डाल गया। फिर नून गेरने के बाद फिर आ गई थी चून भेने की बारी, फिर मैंने जल्दी जल्दी में चून भेया। फिर इसको जल्दी जल्दी में, जल्दी जल्दी को ओसना, जल्दी जल्दी में इसको ओसना, क्योंकि इसको लोथ लगानी थी, क्योंकि मैंने चून को फिर लोथ लगा के जब काफ़ी बढ़िया रोटी आती है, फिर मैंने, क्योंकि फिर इसको लोथ लगा दी थी। फिर लोथ लगाने, क्योंकि फिर ये हो गया था थोड़ा पतला। फिर पतला होने के बाद मैंने इसको, फिर इसको परात में एक साइड में चून छान दिया, फिर एक परात में चून छान दिया था भाई मुझे। फिर मैं जल्दी जल्दी में फिर चून ओसन के फिर मैंने जल्दी जल्दी रोटी बनाई, क्योंकि काफ़ी वार हो गई थी। फिर मैंने जल्दी जल्दी रोटी बनाई, क्योंकि जल्दी जल्दी बेलन से बनाने लग रहे थे भाई, जल्दी जल्दी, क्योंकि जल्दी जल्दी स्पीड बढ़ा दी थी जल्दी जल्दी, इसलिए एक रोटी तो गई थी तवा पे, क्योंकि काफ़ी ज़्यादा वार हो गई थी इसलिए, क्योंकि मम्मी जा रही ले कोटा, क्योंकि फिर मैंने जल्दी जल्दी में गैस पे सेकी, क्योंकि फिर जल्दी जल्दी गैस पे सेकी, जल्दी जल्दी पे फिर, क्योंकि एक रोटी तो फिर तवा पर थी, एक परात में रही थी, क्योंकि फिर मैंने जल्दी जल्दी बनाया खाना। फिर मैंने जल्दी जल्दी, फिर तो मैंने रोटी, फिर मैंने फ्रिज में से घी काढ़ के फिर जल्दी जल्दी रोटी चोपड़ा। फिर जल्दी जल्दी रोटी चोपड़ने के बाद फिर आ गई थी मेरी खाने की बारी। खाने के बाद फिर मैंने जल्दी जल्दी आपसे फिर मैंने खाना खाया जल्दी जल्दी में, क्योंकि फिर मैंने बहुत ज़ोर से भूख लग रही थी। फिर मैंने सट सट खाना खाया, क्योंकि फिर मैं मेरा जल्दी जल्दी में खाना खाने लग रहा था, क्योंकि मैंने लिया था खाना खा।